भइले हजारी अइले हजारी गइले ना पंडितन के उखाड़े पइले हजारी अइले हजारी गइले ना पंडित जी के उखाड़े पइले हजारी अइले। फिरी रिकॉर्डिंग स्टूडियो अरे राज। तोरा जैसन से न फर्क पड़ेला काफी बानी हम सब अकेला। अरे इतिहास उठा के देख लिए तोरा जैसन से न फर्क पड़ेला काफी बानी हम सब अकेला सबके नाम से बुखार भइले हजारी अइले हजारी गइले ना पंडितन के उखाड़े पइले हजारी अइले हजारी गइले ना पंडित जी के उखाड़े पइले हजारी अइले हजारी अइले हजारी गइले पंडित जी से टकराइल जे बाटे गइल बाबू एम्बुलेंस में लदा के संभल जो। पंडित जी से टकराइल जे बाटे गइल बाबू एम्बुलेंस में लदा के विशाल संदेश से न पारे पइले हजारी अइले हजारी गइले ना पंडितन के उखाड़े पइले हजारी